हेलो साथियों, अब हमन जात हन सत्यनारायण बाबा के दर्शन करे। और कल बहुत अच्छा पर्व है हमर हिंदू मन के, हमर सावन म महाशिवरात्रि के। अब हमन जाबो महाशिवरात्रि म सत्यनारायण बाबा के दर्शन करे, जो कि वो लगभग 25 साल हो गए वहाँ ला बैठे हुए, और धूप, छाँव, बरसात, ठंड सब ला सहते हुए आज खुद वहाँ ला बैठे हैं, नहीं खाए पिए कुछ नहीं। और वो खुद शंकर जी के एक शिव जी के रूप में एक प्रकार से बैठे हुए हैं। और एला दर्शन करे छत्तीसगढ़ के हर एक कोना ले, दूर दूर ले हर कोई यहाँ आथे। ये पीछे मोर मित्र बैठे हैं, बहुत परम मित्र सुशांत मेहर। अरे हमारे साथी मन आज जात हुए थे, आज सब जात हुए थे, ये देख लो। ये एक और साथी है, हमन तीन बाइक में टोटल सब करके एक साथ जात हन। ये सोमेश, पीयूष, ये अंशु भाई। देखा भाई मन, सब हमन एक साथ सब भाई हमन पहुंच गए बाबा धाम। अब यहाँ ले हमन दर्शन करबो बाबा के और आगे बढ़बो। अब यहाँ से हमन जस्ट ये वाला रास्ता है, ये वाला रास्ता से हमन बाबा के दर्शन करबो। चलो बोल हर हर महादेव। ये देखा, ये हम जात हन, ये रास्ता है वो है। और यहाँ पे सारा ये सुबह 6 बजे से मार्केट लगना चालू हो जाते हैं। और सब साथी मन आथे। ये हमार मन, अब हमन के बाबा धाम पहुंच गए हन, लेकिन बाबा धाम अभी के प्रवेश द्वार है 1 बजे लगभग खुली। बाबा अभी ध्यान में है, तब सब हमार दोस्त मन एक ना वेटिंग हॉल में बैठे हैं। अब वेटिंग हॉल बोल सकत हन या फिर एला ऐसे ही नॉर्मल बोल सकत हन हमन। ये दे, एक ना मस्त तखत तखत बिछे भैया। ये दे, यहाँ ला हमन सब झन बैठे हन, बहुत मजा आथे। अब 1 बजे हमन दर्शन वर्शन करबो बाबा के। देखा, सबके सब अभी वेट करत हे, सब अभी प्रवेश द्वार में वेट करत हे अभी। हाँ, सब वेट करत हे अभी। ये देखो, ये प्रवेश द्वार से अंदर घुस रहे हैं सब। ये मेरे मित्र अंदर जा रहे हैं प्रवेश द्वार के लिए। सत्यनारायण बाबा के दर्शन कराबो अब। हम बहुत बाबा के करीब हन अब। एकदम से करीब हन, देख लो। हेलो। और भैया भाई मन, ए दे हमन आ गए हन दर्शन करके अब बाबा धाम ले। अब सब भी, बारिश बहुत तेज रहिसे, सब के सब भीग चुके हैं, सब भीग चुके हैं, सब गीला हो गया है ना। हमन 24/7 में रुके रहे, लेकिन यहाँ कुछ मिला ही नहीं। हाँ। बस खुले रथे, वही 24/7 एकर मतलब। हमन धोखा में यहाँ आ गए हैं, लेकिन चला कोई बात नहीं है। अब यहाँ ले हमन यहाँ निकलबो, अपन अपन घर जाबो, कपड़ा वपड़ा चेंज करबो, काबर कि गीला हो गए, काबर कि तबियत के खराब के सीजन चलत हे, फालतू सब तबियत खराब हो जाही। लेकिन ठीक है, बाय बाय सब ला। चलो सब बाय बाय बोलो भाई, बाय बाय। हर हर महादेव। हर हर महादेव।